हमरा खातिर नया नया खोज करेला जी। आज हमार भाई से भी बढ़ के मानेला, जिगर के टुकड़ा हमार विक्की तिवारी बहुत अच्छा यहाँ के जोड़ा नहीं खे एंकरिंग के दुनिया। हम चाहते कि तने एक बार भाई खातिर भी तनी ताली बाजिया। बहुत बहुत धन्यवाद विक्की जी, दिखा दो आनंद भैया। साउंड तो तनी कमजोर बा, लेकिन कोनो बात नहीं है। अगला हाली से ध्यान एकरा के रखे के बा। आयुहो बात में कि जब जैसन तब तैसन ना बुझे तब मरद कैसा। दिखा दो आनंद भैया। शुभ कार्य करे से पहले, हाँ हो, कोनो भी शुभ काम करे से पहले वो मतारी के जरूर दोहरावल जाला, जेकरा कृपा से हर काम संपन्न होला, शुभ होला। एगो भक्त माई के दरबार में जाके माई के कहलस का, हो लइका कहलस का हो, माई मक्का माई मदीना माई मथुरा काशी तुझे माई के कभी न पूजा सपनासी कि कर जा माई के ना चुटल भगवान हो, तो महिमा महान माई लइका माई से गोहरैलस का हो, कहलस कि ये माई का हो, तारा दया के बिना ये संसार अधूरा बा माई। का आज गुलुआ तारा के बुलावत है, सभा में तारा आवे के बा, जरूर गुलुआ के लाज बचावे के बा। लइका कहलस आनंद भैया दोसर भाई। जी जी बिल्कुल, गार्जियन के हमारे कहीं जाए के बा, बहुत बहुत आशीर्वाद देनी, ये आशीर्वाद के रूप में हमरा हमेशा साथ दी। बहुत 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 धन्यवाद। लइका कहलस का हो, बहुत बहुत पुरस्कार, स्वागत करतनी, अभिनंदन करतनी।
आज देखल गुलई का लेकिन कहे के बगा कि जाने बना आज सिक्कियों न बोले किता ही बनवना किता ही बनवना कि मैया मोदी आज रहबी बस दवा किता ही रे बनवना अच्छा मैं कतना में गुल्लुआ से प्यार करला तो हाथ उठावे ता तारा लोग के क्षेत्र में गुल्लुआ आइल बा प्यार पावे खातिर आशीर्वाद पावे खातिर अच्छा नहीं लागत का तो कम से कम ताली बाजे के चाहिए ना हो हेलो हेलो कितना ही बनवन तुम्हारे मन लड़का कहलस का गच्चा बेले खेला बेले पर एगो भैया पुरस्कार देले भुला गए न मावा एकरा खातिर सॉरी बाकी रो जहां रही खुश रही माई रो के आवाज रखले रहे कुछ बेले अर्नव पंचायत के मुखिया गोपाल शाह हमारे भैया से बहुत पुरस्कार बहुत स्वागत करतने अभिनंदन करतने मतारी से दुआ करब कि और बगली कभी खाली ना होके लेकिन कहे के बता काहे भाई एक बार ओ मैया के नाम तालीम खाली हाथ उठे के चाहे भाई जकरा कृपा से हमनी कुछ बोली ले जा कुछ गाई ले जा केहू के बिगड़ल काम बनेला हां ए भैया ए भैया प्रभु जी सोनू के भाई पगड़ी वाला बुझा तो कुछ बोलते नहीं कोई पगड़ी वाला तिलक का प्रोग्राम देखता है ठंडा लगता
नाचनी का हो छपरा में आके ना नचला तो कैसे अगर तारा लोग का देश हो तो नाच दे, ताली बजा के बता रहे हो तो नाच दे। छपरा जिला के हल्ला हो के ताली बजा के लोग बता दे कि नाच दी। फिर से एक बार तभी ताली बजा कर बता दे लो, ताली बाजी लो। भाई की तरफ से और भाई की तरफ से बहुत पुरस्कार, लेकिन कहे का बता लड़का रहलस का हो कितना ही बनवा कि भैया बड़ी हमारे भाई की तरफ से बहुत पुरस्कार, पुरस्कार ना प्यार है। माता रानी से कामना करा जल्दी हो जाए। दुनिया के हर खुशी तारा झोली में होकर आज हमने के बहुत दुआ दयाल बानी जा दुनिया के तारा हर खुशी मिलो, कोनो चीज के तारा कमी ना हो को। लेकिन कहा था ना बाबा बना रहा भैया विसर्ग पढ़ा था आनंद भैया।